दूसरा भाव में लेके चले बचेगा। रुकी रुकी लड़का माई से कहा तारे का अरे की हाथ दोनों जोड़ी ले ई का हो बोली का हो नहीं जानो ये करे नाम झाटा का ये बबुआ गुड्डू गुलजार के क्वालिटी हो ध्यान देवे के बा। अरे की हाथ दोनों जोड़ी ले माता हारी हो दर्शन दे दाबी टिकट सैया बड़ भैया के तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार खुशी रहे अभिनंदन। ए महाराज हमनी के क्षेत्र में हमनी के घरे जब नया नया कोनिया आवे लालो तो माई के पूजा करे जाए लोग केगा 5-7 जोड़ी पूरी बना ले लो। ए महाराज हो जो औरत डिपार्ट बैठल बा उहा लो लायक ना गावल जाई तो उहा लो खाली रात भर जाके खाती आइल बनी। अच्छा आए हृदय मामा जी की तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार। हाँ एकदम खेसारी भी एक लगे रहो एकदम जाए एकदम चिंता कैला के काम नहीं के। ए महाराज जब माई के पूजा करे जाए लो 5-7 जोड़ी पूरी बना ले लो एगो हाथ में पूरी आ एगो में फूल डाली आ माई के पूजा करे जाम लो तो ओकरा खातिर भाव में हम लोग केगा। महाराज राउर फौजी कहिया से प्रोग्राम में घूमे लगली यही मुहवा से भैया कह के प्रणाम ना कर लेवे के रहल। ध्यान दी ए महाराज जब माई के मंदिर में जाम लो यहाँ लोग के चाल ढाल में क्वालिटी बा केगा। माई के मंदिर में जाम लो तो पहले ठेहुनिया जाम लो केगा 5-7 आदमी के तो गोल रहबे करी अब उतना दूर बानी लो ना तो वही जब पहुँच जैती। ए महाराज माई से जान दनी का कहे लो हे माँ माई हो हमार बेटा भतार बनैले रही एगो बड़ा बढ़िया गीत गाम लो कौन आज ले अंकेश भैया मालूम ना चलो आ कि के लिखले बा आ के गइले बा आ कौना चैनल से रिलीज भइल बा ओही गीतिया के गाँव के चले बकेगा। मिलिया के डारी मोरिया लावेली रे रानी झूली झूली धीरे धीरे गाई लो तो भसुर जी आँख मारतनी आई और देखिए हो कैमरा में खींचतनी बुझाता घर ही बानी। ए महाराज की मैया मोरी गावेली इहे रउआ दिल्ली बॉम्बे चल ना जाई ओई जाके लईकी गोड़ में हाई हिल के सैंडल माई पूछियन बेटी
आई अलखदेव सिंह चाचा जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार, खुशी रहे, अभिनंदन। भगवान से मिलती रही दिन दुगुना रात चौगुना होखो ना जी। माई पूछे बेटी किधर जाती हो, बोलबो करी लोनु तो बुझाई हाईलैंड से आइल वालो केगा माई कहिया रे तोरा मिर्गी धले लस्कारे। फिर माई राय से पूछियन बेटी किधर जाती हो, कही लो जा रही हूँ माता जी का पूजा करने। माई के रे है गोड़ में आई अलगे सैंडल आते जाते रे माई के पूजा करे। एक बार के बात है दीपक भैया, हम थामे मंदिर पर गई रहनी, वो जब बम्बैया लड़की फॉर्च्यूनर से उतरल, आई बड़ भैया के तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार, खुशी रहे, अभिनंदन ना जी। वही जब बम्बैया लड़की फॉर्च्यूनर से उतरल आ उतरते जनतनी का कहतिया हाय दुर्गा मम कैसी हो। हम कहनी रे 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 हई माई के पूजा करे आइल बिया कि माई के इंटरव्यू लेतिया। आ मात्र 10 सेकंड रुकल आ जनतनी का कहतिया भाई दुर्गा मम सिनेमा लेट हो रहा है। आई हेलो गामलो निमिया के डार तो उ जनतनी क्या गाइलो कि तुझे देखा तो ये जाना सना प्यार होता है। कले माई मंदिर छोड़ के फरार रे, तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम। इस सनम में भी तो हमार पूजा का खाक करी बेटा के ई रीति रिवाज हो गइल बा, लेकिन हमनी के वही लाइन में चले के बा के ना। अरे की हाथ दुनु जोड़ी ले माता हारी हो दर्शन दे दा पिताजी। हाथ दुनु जोड़ी ले माता हारी हो दर्शन दे दा पिताजी। से कहतर का ये महाराज मुर्गी लेके चले के बाद हमनी के देहात में बड़ी फेमस मुर्गी है ना जी, लेकिन हम मुर्गी मारे नु तो दूसरा क्वालिटी के रही के ना। लड़का भाई से कहतर का हम सके सवार तनी कम बोला फायदा करी। लड़का माई से कहता रे का हंस के सवार मैया बीड़ा के बजावे गुडुआ बोलावे माई काहे नहीं आवे। लड़का माई से कहता रे का हंस के सवार मैया बीड़ा के सजावेलू गुडुआ बोलावे माई काहे नहीं आवेलू। लड़का माई से कहता रे का हंस के सवार मैया बीड़ा के बजावेलू